भैया के हम सिखौले बनी नु कि कैसे गावे के बा। हां जी ओ तरीका एकदम। हां ओ तरीका ए बतिया के देखो हम कहत नहीं। मान लो तू गोलू राज हम अदिति राज देखो कैसे कहाई और काहे के जाइबो पिया दिली हो ए तरीका हल जल पगली गाना तना सुंदर और भाव मत मुआओ। देखिए ज्यादा कुछ बोलेंगे नहीं हवा लगे औरत बड़ी सुंदर भाव में राजा जी ने कहत तरीका छोड़ दे मनोज जी छोड़ दे। ए काहे के जइबा पिया दिली हो जिला घराई में जिया जिया काहे के जइबा पिया दिली हो जिला घराई में जवन जवन कहवा उह मिली हो जिला घराई में छोटा सा खाली मुखरा मुखरा जो मेरी रूह को चैन दे वो खुशी बन गए हो जिंदगी बन गए हो आनंद से जानो लाओ तनु बन गए हो तुम जो मेरी रूह को चैन दे बहुत कुछ मन करता है कि ना बोले के। अरे यार तू लोग कहेगा बड़ा तो तरह हंस के कहत नहीं पहला बात देखो लस इतना गाल छुआ करू हमार नरेंद्र चाचा कुछ दिन में ब्याह के बाद चलता ये हमारे मेहरारू होखे वाली देखी तो का सोची तो बाकी मंच पर बानी तो तहरा के हम जवाब तो देवे करो गीत से एगो बात जान जा लस लस जवानी में बोले लू हंस हंस के नियो फंस जाई लस लस जवानी में बोले लू हंस हंस के नियो फंस जाई ए अदिति बोली ना कि ओ जन उठई बुझाई अरे नाराऊ कोस अदिति भस जाई तू अपना हंसी से अपना गायकी से नृत्य से रंगदार के ठग ले दिलदार के ठग ले बाकी रंगदार के ना ठग ठग ले मन के मुलायम दिलदार के फेरा न मांग पैबू कोनो रंगदार के इतना प्यार कर करू बाकी जानता रू बच के रहो छाछ पर चढ़ा के कवनो टोचन दिकोस के नियो फंस गई छाछ पर चढ़ा के कवनो टोचन दिकोस फंस गई। अभी अभी हमरा प्रमोद भैया के चाचा जी मास्टर साहब भोला बाबा की ओर से 517 के मिलल बा बाकी ये और सुना
बहुत अच्छा अति कि चोन्हा दिया लगा कि चोन्हा दिया लगा जय हो तो बेनु भोर परी अंगऊ समान कोनो है नक बेनक परी ऐसे जेकरा खातिर बनल बड़ो ओकरा फेरा में रह हाँ जी न तो जानकारी का होई।